हाँ तो ये भैया लोग ई प्यार के बुखार लइकन के मूड़ी पर चढ़ गइल बा। माने जेने देखी ओनिए प्यार के झमेला लागल बा कि जेने देखी ओनिए प्यार के झमेला लागल बा। आ लव यू जानू आ मिस यू जानू एकरे खेला लागल बा। का कहीं ये भैया प्यार में पड़ के कितना लोग लुट जाता रे आ कितना लोग फूट फूट के रोता रे। का बताई यही प्यार के व्यापार में हम खाली लुटा गइल बानी ये भैया लोग। अरे अपना उ बाबू है सोना के चूना लगा के चल गइल। अरे ओकरा खातिर हम का ना कहनी ये भैया आज ले अपना माई के एगो टूटल चप्पलो किन के ना देले रहनी ह। बाकी ओकरा के हाई हील के सैंडल किन के देत रहनी ह। अरे बाप रे बाप जमाना के किन के देहनी सैंडल हाई हील के जमाना के किन के देहनी सैंडल हाई हील के आज वही सैंडल से मार के घायल कोइले बिया हमारा दिल के। हम ओकरा से प्यार बड़ी सच्चा करत रहनी बाकी समझ जाइनु कि वो हमारा के घाटा में डाल गई। माने बुझ जाइए भैया ओकर जब बर्थडे पड़ रहे नु तो ओकरा खातिर हम एगो लहंगा लखनऊआ किन के देले रहनी। बाकी का कहूँ अपने तो लहंगा लखनऊआ पहिर के झमकावत रहुए बाकी हमारा के महकौआ गोबर समझ के छोड़ देहलस। इतने ना ये भैया केक हम अपने पैसा से किन के देले रहनी कि हमारा जानू के बर्थडे मनी। बाकी का बताई हेतनी मुनी हमारा के केकवा काट के चटा दे हुए और सगरी लेके घर में घुस के खा गए। बताई कौन प्यार हो केक हम ही किन के देतानी सैंडल हम ही किन के देतानी लहंगा लखनऊआ हम ही किन के देतानी बाकी हमारा के खाली हेतनी मुनी चटा के काम खत्म। ये सब करत करत एक दिन के बाद बुझ जाइए भैया लोग कि जवना के हम प्यार करत रही बरियार उ कोनो औरी के साथे हो गइल फरार। अभी बात जब हम सुननी तो उन्हें ओकर हरदी चढ़त रहे हमारा हॉस्पिटल में पानी चढ़त रहे। माने बुझ जाए कि आजकल ये सब नहीं होता प्यार होता हमारा से अब बिया होता केहू औरी से। प्यार करे के बात ये भैया कली हलो हम माना ना करे बाकी जहिया चाहे सोना मोना कहे नु कि बाबू रिचार्ज खत्म हो गइल बा करा दो वो दिन समझ लिए लो ये भैया कि प्यार ना ये प्यार के नौका व्यापार हो।